जय श्री श्याम। सारया नै हाथ जोड़ के राम राम। यो सुबह सुबह का टेम है, सूर्य के दर्शन कर ल्यो। डेरी में थे, 6:30 बज रहे हैं, कती मुराड़ लिकड़े आवे है। सूरज सुबह सुबह इसा हो है, देखो घणे आदमी तो कती घाम लिकड़ ले जब उठे हैं। इसा सूरज के दर्शन करो, देख लो कती नजदीक ते दिखा दिया है थारे ते। मैं डेरी में थी जब दूध दाध गला करे थे, तो मका चलो आज सूरज दिखा दूँ हूँ सब ते। बुआरी उठण आळा तै के बेरा, वो तो सीधे घाम में उठे हैं। सूर्य के दर्शन करने चाहिए उठती है। तो यो सूर्य के दर्शन देखो, कितना बहुत सुथरा नजारा हो है। या तो हमारा डेरी है इसमें उबड़ खाबड़, अर ना तो खेत क्यारा में हरियाली में देखे सूरज का, बहुत सुथरी लाग्या करे शुरू आळी पहली किरण सूरज की। ऊँ बस यो चमका हा नहीं लिकड़्या है, ऊँ सूरज दिखे है बस, जणु तो पूरा चांद होया करे उसा। चमका लिकड़े जब तो चौगरदे ए किरण दिख्या करें। यो बस शुरू हुआ था, 6:30 बजे निकल आए था, जब का दिखाऊँ हूँ तमने। सूर्य के दर्शन करो, हाथ जोड़ो, नमस्कार करना चाहिए सूर्य को। और ये सुबह 5 बजे जब गए ना माँ बेटा, तो अंकित ने बोल्या, "माँ देख ले, बाल्टिया का धोरै तैनात बैठी है बिल्ली, बाल्टी ने ऊपर धर दिया करे तो या कती कुत्त्यां की न्यू तैनात बैठी रहा करे। देख, थोड़ा दूध पीवे, पूरी वफादारी दिखावे है बिल्ली। आड़े बैठी रह है, कुत्ता पर के मार ले उरान, इतना बैठी रहेगी इतने।" फेर इबे बाल्टी धर दी थी तले, मका यू दूध आले आवेंगे, जब दूध घालूंगी, फिर बिल्ली के घालूंगी। फिर डेरी में तो आई तो या है मेरे मामा के छोरी। बचपन में हम कती सारी गैल इकट्ठे रहा करते। या आड़े मटियाले ब्याह रखी है, तो इसने मेरी वीडियो में देखी अपनी बुआ, तो या बुआ तो आई फेटण, बुआ तो किसी तगड़ी ठाडी थी, किसी होगी। या वीडियो देख्या करे है, तो वीडियो देख के आई, अक बुआ तो मैं तो मिल के आऊंगी, तो या बुआ तो मिलण आई। मेरी माँ ने तो कती सहारा आली ने जे पिछाणी या। ना पक्का भी है वो। हाँ, ना तो पिछाण में ही नहीं आई। क्यों, हो गए होंगे 20-25 साल देखे हैं। फालतू। हाँ, इतने साल में देखी है, जब छोटे छोटे बालक थे, भी इसका हो रहे पोता पोती। या बड्डी है मेरे तो, एक 2-3 साल बड्डी है मेरे ख्याल ते। तो या अपनी बुआ तो फेटण आगी। मैं कहा, "ठीक करे बेबे, आ जा, बहुत बढ़िया करया तने आगी तू। फिर बैठ के बतलावांगे," मैं कहा, "आराम ते।" अर तो या बुआ इसका भूंडा मुंह कर ले है, रोण लाग जा है। मैंने कहा, "रोया मत कर माँ, आँख भी चली जाएंगी, ये फिट होगी देही, के करना तू रोया करे, इन रोणा आ जा है अपने देख के।" अर तो फिर या इसने चुप करी, बुआ भतीजी से, बुआ किसी थी, इब किसी होगी। भाई, बुढ़ापा में तो माणस होए जा है इसा। पहले तो सुंदर थी मेरी माँ बहुत, इब भी सुंदर है। जब कती न्यू देही फिट थी, इब हरी बीमारी ने तोड़ दी देही। पहले काम ने तोड़ी, फिर हरी बीमारी ने तोड़ी। ऑपरेशन ने तोड़ी। हाँ। फिर या भी वीडियो बनाया करे, अपना चैनल बना रही है। तो या अपना जीजा आ गया था, इसका मैं बनाऊँ थी चा, तो अपने जीजा ने अपनी वीडियो दिखावे थी। मैं कहा, "ओ अच्छा जीजा साली का वो होया।" तो भाई कदे तो मेरे सुसरे ने शादी करवाई थी इनकी मटियाला गाम में, उसकी उठ बैठ थी, तो इसलिए जानकारी है इसकी गैल्या भी इसकी। तो ये अपना आराम तै लोट रहा था, मैं कहा, "चाह बना दूँ," इतना लोट। फिर यही का सारा जाके इसने दिखाओ थी वीडियो, का हम सासू बहू इसी बनाया करा। तो देखण लाग रहा था, बहुत सुथरी वीडियो बनाओ है या, एक्टिंग आवे इसने करनी, मन्ने तो आवे नहीं, इसमें बहुत एक्टिंग जाने है या। अब दोयां ने मैं बुलाती कोन्या। देख लिए तो वीडियो गेरूंगी। हाय, मैं बाला की बहन हूँ और एक साथ हम पढ़े हैं। हाँ, और एक साथ हम पढ़े हैं और बहुत दिन बाद मिली हूँ मैं। बचपन में साथ रहा करते। बचपन में बहुत खेले भी, स्कूल भी गए और हम बहुत याद आ रही थी। इनके ब्लॉग देखा और इनके ब्लॉग देखते रहा करो। बाला मोर के नाम से आईडी है और बहुत अच्छा लगता है। पुरानी संस्कृति जो याद रखने वाले लोग बनाते हैं। यही है जी, कुछ नहीं रखा जिंदगी में, सब कुछ यही रह जाएगा। चाहे हाँ, ये भैंस के रख रखी है मेरी बहन ने। और भैंस का दूध की, घर का दूध? घर का दूध है, और ताजे दूध की चाय बनाई है। और रोज तो हम थैली का दूध की चाय पीवां, आज देख भैंस का दूध की चाय पिया हमने। आओ सभी, आप भी पियो। ले ले। बहुत अच्छी है, दिल की भी साफ है। और देख, मेरा जीजा चाय पी रहा है, मेरे कानी देख, मुंह तो मन्ने मोड़ना चाहिए। फेर या सांझ के डेयरी में पहुंच गई थी ना, तड़के एक आए है यो। दिखाऊं थी, दूध लिकड़न लाग रहा था, बिल्ली बैठी थी बारणा आगे, कदे उस बारणा अर कदे उस बारणा। फेर मैंने इसका दूध घाल्या, मैं कहा, "आ जा, घालूंगी दूध तेरा थोड़ा हा, अर तू पी लिए ना।" सांझ की है या वीडियो तो, कल सांझ की है, घाम दिखण लाग रहा। सांझ के मैं पड़काल में बैठ के दूध घाल्या करूँ, तड़के घाल्या करूँ कुर्सियां पे बैठ कर, सांझ के मेरी ड्यूटी आड़े है। ये बिल्ली का दूध घाल दिया, माँ पी ले, थोड़ा थोड़ा दूध पिया करे बेचारी। जितना दूध पिए उतना मन्ने वफादारी दिखा है पूरी या। और फेर भी आई हमने मेहंदी, आज लावांगे माँ बेटी मेहंदी सिर के। तो या लाल बाल करेगी मेरी माँ, ने बोली, "मेरे बाल लाल कर दे, भतीजा का ब्याह है, अगर जाया गया तो फिर जाऊंगी, तो बाल बूल तो अपने तैयार रखूं।" तो मैं कहा, "ल्या लाऊंगी फिर इस तरह मेहंदी भी लाऊंगी, लानी लाऊंगी।" कई दिन हो गए, बल्कि ने एक साल सारा हो गया इसने लाल बाल करे। तबीयत खराब हो तो क्यूकर के करे, कि मैं भी ना अच्छा लागे, अपने न्यू गपड़ सपड़ पड़ी रही बेचारी। तो इब या इसमें सुधार बहुत घणा हो गया है। और इसने तो बाल लाल का शौक से, इब के पट्ठे छटाऊंगी, टनाटन कर दूंगी। ने बोली, "ब्याह में जाऊंगी तो कत्ती एंडी बन के जाऊंगी।" नौतराम का एक छोरा और, पट्ठे उट्ठे छटवा के लाल बाल करके बेल बॉटम पहरूंगी, उड़े चश्मे लगाऊंगी। मैं कहा, "ओ तोड़ करेगी?" ने बोली, "और नौतराम का एक छोरा हूँ छोटा मैं सब तै।" मैं कहा, "फिर तो सही काम करेगी तू।" फिर मैं इसके लाऊं थी मेहंदी, ने बोली, "एक एक बाल में मेहंदी ला दिए मेरे, ना तन्ने बताऊंगी।" हमने धमकाया भी कसूती करे। हम तो दोनों माँ बेटी इसी ढाल रहा हाँ, कत्ती गजब के ढाल। बढ़िया तरिया रहा करा। अरे व्या इसका ला दी है मन्ने मेहंदी। अर तो एक एक बाल के मेरी माँ के मेहंदी ला दी मन्ने, लान लाग रही हूँ। तो न्यू बोली, "बेटी कत्ती सुथरी ला दी, एक भी बाल धोला ना रहने दी।" एक बार तो न्यू कहवै थी, "बिलाई भी तो सारे धोले होण दे बेटी मेरे बाल।" मका देख ले तो, फिर शीशा देखे तो न्यू कह, "ना करा, करे दे लाल मेरे, करे दे।" फिर आज मेरे मन में आएगी, डेयरी में तो सड़ सड़ काम करके आई, मां नवाण तो पहले ल्या तेरा आज लाल बाल करूंगी। मन्ने फटाफट बेगर मगा ल्या लाऊं, या माड़ी भीज तो गई थोड़ी पतली, थोड़े है बाल है मगा, फिर सारी ला दी इसके। फिर मैं अपनी खातर तो मगा मैं और ले आऊंगी, तू अपने लगा, बढ़िया लागेगी। एक जनी का तो एक बलन काम होए। फिर मगा थेरेपी आला आओगा, तने नवा धोवा दूंगी, तने रेडी कर दूंगी। ने बोली, "ठीक से तो ला दे।" थेरेपी करवाया करे, थेरेपी आला आया करे, बहुत घणा फर्क कर दिया उसने। बहुत बढ़िया डॉक्टर है, इसा बढ़िया डॉक्टर मिल लिया। अरे इब तो जित भी बढ़िया में, ऑपरेशन आला भी इतना बढ़िया डॉक्टर मिल लिया, ऐसा ऑपरेशन करया ने बोल्या, "तेरा तो बढ़िया भगवान उतर के आया तेरा ऑपरेशन करण ताई।" वो डॉक्टर कर्नल था, मेरी माँ का ऑपरेशन करके वो जनरल बन गया। के बोल्या कर मन्ने तो बेरा ना। उसने ऑपरेशन करेगा नाम का, खूब इसकी वीडियो बनाई, खूब वो करया, बेस हॉस्पिटल में होया था ऑपरेशन। तो फिर बतान लग गया कि तेरा ऑपरेशन कराए पाछे तो मेरा प्रमोशन हो गया, तेरा ऑपरेशन करे पाछे। बहुत कम कामयाब ऑपरेशन होया करे है, और रीढ़ की हड्डी का तेरा तो इतना बड्डा ऑपरेशन हो रहा। 28 टाके आ रहे मेरी माँ के कमर में, आधा किलो की गांठ लिकड़ी, पर उसमें कोई बीमारी नहीं पाई। तो ये दिखाऊं थी, देख लाल हाथ हो गया, बेरा ने के केमिकल है इसमें। ने बोली, "धो लिए।" मैं कहा, "धो तो ल्यूँगी।" तो डॉक्टर की बताऊँ थी, फोन करा न तो इसी बढ़िया बतलाओगा, बहुत काम मिले। न्यू बोल्या कि उसने, न्यू बोल्या, तेरा ऑपरेशन करण ती तो भगवान उतर के आया है, ना तो एक बार तो मर ली थी। फेर हाली, अक ले भाई, सारी टीम दूर हटगी थी कि ना बुढ़िया जीवै कोन्या। फेर वो डॉक्टर नै हिम्मत ना हारी, हरियाणा का महेंद्रगढ़ का डॉक्टर था, म्हारा जाट भाई। अर वो कर्नल था, जो मिलिट्री में तो भाई बहुत बड़े बड़े डॉक्टर हुए हैं ना, मिलिट्री के तो लड़ाइयां में जो गोली लग के आवें हैं, कतिए कटे पटे आवें, नए माणसां नै सीम दे है, तो इतना बढ़िया डॉक्टर, बहुत बड़ा डॉक्टर सै वो, जिसने ऑपरेशन करया, उसने मिल्या है मेडल। बतावै था कि मन्नै मेडल मिल्या है। एक हफ्ते पाछे ये मेरी माँ का ऑपरेशन कर कर न्यू उठा के, अर बहुत घणे आ गए थे ऑपरेशन, उठा कर या इसकी वीडियो बनाई अर या बैठाई, जणु लोट री थी बेड पे, बैठा कर इसने बाहर गाम में ठा के ले गए अधर। अर जब इसकी गैल वीडियो बनाई तो खूब इसका वो करया था उनने, अर फेर ऑपरेशन हो गया इसका कामयाब, तावली ए होश में आ गई थी। अर इब थेरेपी करा के देख ल्यो, इब इतना सुधार हो गया है, या डोगे के सहारे माड़ी माड़ी लाग गी है डंग धरण। या मेरे रिंकू है, काम करया करे है, तो इतनी या चालण लाग गी, तो न्यू हाँसी ठल्ले हो रहे थे। अक भतीजे की शादी में जाऊंगी। अर तो न्यू बोली, रिंकू न्यू बोली, जाओ तो जब गेंद, जब तू चालेगी, चल के दिखा। तो रिंकू ने थोड़ा सा न्यू ले लिया, चल के दिखाऊंगी तेरे को। तो मैं भी वीडियो में दिखाऊँ हूँ, देखो इतना सुधार हो गया है मेरी माँ में, आधा तै भी ज़्यादा, थोड़ी एक कसर रह रही है। यो है भाई, देख हमने मेहनत करी है मेरी माँ के गैल्या खूब, बहुत घणी, कती इसी मरी ठा के ल्याए थे, बहुत घणे दुख पाए थे, या भी अर हम भी। देख, छोड़ के थोड़ी थोड़ी चालै है, फेर न्यू डॉक्टर ने कह न्यू राखी है, पड़ मत जाइए बस। जब पड़ गई ना तो सारा खांड का पाणी हो जाएगा, फेर मरी लिकड़ेगी। तो बहुत संभाल के राख्या करां, अर आप भी इतनी संभल के पड़ नहीं जाऊँ बस मैं, पड़ना नहीं चाहती। पड़ गई तो ले सारा जो दुख काढ़्या है ना, वो सारा उल्टा ए दुख हो जाएगा। मखा ना, फेर मैं धोण लाग रही थी कासण सड़ सड़, तड़के तड़के तो देख बहुत घणे काम हो जा हैं। बहू सै नहीं, एकली डेयरी का भी करके आऊँ थोड़ा बहुत, नौकर उड़ै भी कोन्या, उड़ै भी जोटा मारूँ पूरा, माँ बेटा मार के आवां जोटा। फेर आड़ै आके करूँ, दो दो घरां काम हो गया। डेयरी में थी जी मेरी माँ न्यू कहा करती है, बेटी दो लुगाइयां का काम है, इब एक लुगाई नै दो घरां का काम हो गया, देखो के होया। पर बहू आ जाएगी, घर का काम नै तो सारा नै समेट देगी कसूती ढाल। बाळक सै भाई, वा भी कई महीने गए हो गए थे, बस इब और 5-7 दिन में आ जाएगी, मेरा पोता आ जाएगा, अपने खूब फेर बढ़िया टाइम पास होएगा। इब तो अपने माँ बेटी ठस मस न्यून तै न्यून, न्यून तै न्यून पड़े रहां। हँसी बोली जावां, बतलाई जावां, कदे कदे की पुराणी बात याद कर कर बतलाई जावां, न्यू टाइम पास होया करै हँस बोल के। और माँ तो माँ ए हो है, माँ जिसी चीज धरती पे नहीं। भगवान तै भी बड्डा दर्जा माँ का हो है। कोई समझे तो सब कुछ मिल सके है, लेकिन माँ बाप नहीं मिल सकते। किम्मे भी ले ले तू, ये माँ बाप नहीं मिलने कदे भी दुनिया में। ये तो एक के जन्म लेवे हैं बस, सारी चीज आ जाएंगे, माँ बाप नहीं आवेंगे। इनने धोखा नहीं देना चाहिए माँ बापां ने, बालकां ने। माँ बाप को धोखा नहीं देना चाहिए कदे भी। कुछ नहीं जाता गैल। दुनिया जावे है, कुंभ नहाण जावे है, कैंची धाम जावे है, कित्ते भी जरूरत नहीं है। अगर माँ बाप की सेवा कर दी तो ये सेवा ए सबतै बड्डी चीज है। माँ बाप की सेवा चारों धाम है। हम तो भाई, म्हारे में तो इतना ही दिमाग सै, हम तो ये चीज समझां हां अपने सासू सुसरियां की, माँ बाप की सेवा करो। सारे धाम तीरथ सब कुछ आड़े ही है, कुछ नहीं है उड़ै। पर दुनिया पागल हो रही है, पर के करे। हमारी तो सासू की बहुत सेवा करां हम, पर म्हारे धोरै रहवै कोन्या वा। अर एक दिन तो उसनै आड़ै रहना पड़ेगा, कुण करेगा उड़ै? इतनै माड़ी ही ठीक सै, इतनै है, फेर उसकी भी सेवा करूँगी मैं, अर बहुत बढ़िया करूँगी। भगवान नै सुथरी ढाल म्हारी भी देही राख ली तो। और फिर मैं भी अपने मेहंदी लगाण लाग गई थी। मन्ने की करया, वा मेरी माँ आली रह रही थी थोड़ी ही मेहंदी लाल। मन्ने न्यू सोची, वो एक पैकेट काला और दिखावै था, चल मखा काली मेहंदी ल्या के देखूँ के ढंग रहवैगा। मैं लाया करूँ आगे आगे, मेरे पाछली चोटी तो है कती काले बाल, गुद्दी आले, ये मेरे आगे आगे हो रहे हैं धोले, झूपड़ा हो रहा है, यो लागे थोड़ा भुंडा। ज्यां तै मखा भी कदे ब्याह शादी में शामिल होऊंगी, 20 तारीख ने ब्याह भी हम जावांगे, तो फिर मखा भुंडा सा ना लागेगा। अर आगे के धोले बाल भुंडे लागे हैं, एक बार मेहंदी लाण लाग जा ना, तो मन्ने के करया, वो काला पैकेट ले आई, वो भी घोल दिया मन्ने इसमें। जब तो लाल हाथ हो रहे थे, अर इब दूसरे ढाल के हो गए। मखा भाई, यो रासा हो गया, कदे कम बिगाड़ खाता हो ज्या। न्यू कहें काली मेहंदी आँख्यां नुकसान करेगी। चलो ले भगवान की दया, मखा लेकर राम का नाम कर द्यो अपना काम शुरू। मखा कर द्यूँ हूँ, देखी जाएगी ले के बनेगी। अर रिंकू भी अपना फटाफट लाग री थी काम। फिर मखा अपना रोटियां का हाट करूँगी। तो फिर या मैं कती थोड़े थोड़े बाल लेकर लाया करूँ हूँ, मेहंदी लाया करूँ कती। और किसे पर लवा लियो तो मेरा कती निगाह में नहीं आवे मेहंदी लाए ओड़। ठाठा अर लथेड़ दें और तो मैं अपना लाया करूँ आप तसल्ली, तो मन्ने सबर जब आया करे जब मैं अपना हाथ तै ला ल्यूँ। फिर या मन्ने मेहंदी अपना आप लाई, फिर भी थोड़ी ए रहगी, आले सुक्के रह गए। मखा देखी जाएगी ले, फिर ला ल्यूँगी 2 दिन पाछे, के बता। मेरे हाथ मोल ल्याणे ना मैं ल्याणी, एक पैकेट मोल ल्याणा है, बस घोल के पाणी में टेक ल्यूँगी। पर मखा पहले देख ल्यूँगी या किसी रच्चै। थोड़े बाल थे, मखा बाल बहुत कम रह गए, बेरा ए ना निराए बाल टूटे हैं, ना तो इसे बड़े बड़े बाल थे मेरे तै। फिर रिंकू न्यू बोली, "आंटी वीडियो बना रही है?" मखा हाँ। न्यू बोली, "मत बना मेरी, मत बना।" मखा बना बनाऊँ। फिर यो कैमरा हा चाल गया था, ध्यान नहीं करया। फिर मखा कोई बात न, के डरया करे रिंकू, बहुत बढ़िया छोरी है बेचारी, गरीब छोरी है, के करया जा, इसकी गैल भी बहुत भूंडी बणी। फिर मैं रोटियां की तैयारी कर ली थी, मखा ले आग बालूं, इसी बाल चालै। अर देख, सिर पर लत्ता नहीं लिया, सिर पर लत्ता लेना चाहिए था मन्ने। अक भाई वीडियो कोई इसा सासरा उसरा भी देखता हो तो माड़ा भद्दा ए लागे, इब पाछे सिर पर लत्ता लिया करूँगी। आज तो मैं गई भूल, दिमाग ने कती काम नहीं करया, वीडियो बनाण लाग गई। उन्ने जब देखी मखा ओहो, के कहवेंगे, बहुत भद्दा लाग्या। ना तो सिर पर तो लत्ता नहीं तारया करूँ मैं, मन्ने नहीं अच्छा लाग्या करे उघाड़ा सिर कती। अर रोटी पाऊँ जब तो मैं खास कर अपने बलकने में तो घणखरी मंडासा ए राख्या करूँ, इसी बाण है मंडासे की। फिर रोशनी अर संदीप न्यू बोले, "क्यूकर पोवेगी, आंधी चालै?" मखा रोटी एक बार आग तै बलगी ना, तो मैं आप फटाफट पो दूँगी रोटी तै, रोटियां ने वार ना लाऊँ। चूल्हे पर तो मन्ने कती वो नहीं आया करे। फिर मंडगी थी सड़ासड़, मखा कै घणी रोटी थोड़ी है पोणी, तीन जणी हाँ। एक तीन मैं खाऊंगी, तीन अंकित का पापा खागा, मानविक का दादा। इब मानविक का दादा कह्या करूंगी, मुंह में तै लिकड़ जा अंकित का पापा। मन्ने ये कद्दे नहीं अच्छे लागे, लुगाई न्यू कहेंगी, "इसके पापा, इसके पापा।" यो मन्ने अच्छा नहीं लाग्या करे। मैं तो सीधी ये कह दिया करती के मैं, अर इब कह्या करूंगी मानविक का दादा, यो कहने में भी अच्छा लागेगा और मन्ने कहमती आया करती शर्म। इब मानविक आ गया, इब मानविक का दादा बन गया, इब मानविक का दादा कह्या करूंगी हर बात पे। फलानी धकड़ी बात, मानविक का दादा। वीडियो देख्या करो, लाइक करया करो। आज तो बस इतना ही दिखाण पाई। यो बनाया था मन्ने साझा चूल्हा, रोशनी ने भी रोटी पोई, हम दोनों जनी रोटी पोया करां इस पर। रोशनी के बण्या करे गैस, मखा तू चूल्हे की खाया कर, कती गैस नहीं बने, तो इसका हो रहा बहुत घणा आराम। चूल्हे की रोटी खाए तो फर्क पड़्या, मखा ठीक है, फर्क पड़्या ना तो मखा इब चूल्हे पे पो लिया कर, के लागे है बलती आग में तू भी पो ले। गोसे में पाथूं हूँ, के मोल ल्याणा है। तो फिर या भी पो लिया करे है दोनों टेम। अर तो इब वीडियो देख्या करो, लाइक करियो, शेयर करियो और सब्सक्राइब भी कर दिया करो एक आधे। और वीडियो देख्या करो सारे। अगले ब्लॉग में फेर मिलांगे। इब सब ने करूँ राम राम। और यो स्यामी झोला दिखा, यो राख का भरया है, यो तड़के गेरांगे गाड़ी में, कई दिन हो गए। इब है सब ने राम राम।